धर्मेस ई सरना मुड़मा सरना है। ई मुड़मा सरना ती एन संदेश चिआ बेद्दन नम्है सरना आदिवासी भइयोरिन और बहिन बगरिन कि इन्ना अक्कु धीरे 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 नमा गे जो सरना धर्म रई इदिन लगातार प्रयास और प्रचार नन्ते हुए नमा गे दव दव नलख भी नन्ना रई और दव दव सोचना विचारना भी रई। अक्कुन बरसात उल्ला बरने वाला रई तो नमा गे अपना स्वास्थ्य बहुत ज्यादा बिगड़रई और बहुत सारे इस समय गड़बड़ मने, से ले नमा गे जरूर ध्यान चिअना रई कि अक्कुन जो किय्यन ती कीड़ा मकोड़ा गुट्ठी रई जे कि बैक्टीरिया बअनर। आद बहुत सारे कुद्दी उद्दी और नुकसान गुट्ठी अंड़सती, से ले अक्कुन बुखार उखार बीमार सेमार मन्ना की बहुत ज्यादा चांसेज मनी। से ले अपना ओन्ना मोख़ना गुट्ठिन तरीकन गुट्ठिन तेसर चेंज ननके और मच्छरदानी गुट्ठी हूँ लबका ठीक ठाक से रआ। अपना कपड़ा गुट्ठिन अतरना गुट्ठिन फुल अतना की कोशिश नना एन्देर कि बहुत सारे कीड़ा मकोड़ा कुद्दी आद अटैक ननी। से ले अपना ख़द्दरिन हूँ समझा और वातावरण के अनुसार नमा गे बदलना की जरूरत रई। हमेशा ओन्टम टाइप की नमा गे मल्ला रअना, ताकि नाम हमेशा स्वस्थ रओ, धर्मेस की नामे ननोत, बिनती पूजा ननोत और हमेशा स्वस्थ रआ गे नमा गे ओन्ना मोख़ना भी बहुत जरूरी रई और दव दव ओन्नत मोख़ोत ले दव दव रओत नाम। महले जब इन्द्रिम बीमार सेमार मनदत और डलिया गुट्ठी कादत तो नाम बहुत जल्दी नम्है जो रअनर आर इस टाइप के तेंगनर चिअनर की लड़ताना की टाइप की आस अन्ने नंजस, अन्ने नंजस, अन्ने नंजस बअर की नमन बअनर चिअनर और नाम सोचे विचारे और अंधविश्वास नू आर कत्थन मेनर की नाम लड़ाई झगड़ा नन्दत, अत्ती नम्है बहुत ज्यादा नुकसान गुट्ठी मनी। तो दगे ई कत्थन जरूर ध्यान ननके। जय धर्मेस।